गाना गात रहिबो, हाथ मा, अच्छा। हाथ मा धर के। हाँ, हाँ। है नी? ओतकी बेर ते गुंडा आबे। हाँ, हाँ। आग फाट ले टूरी खांड़ ला धर दे। अइसे? हाँ। हाँ, चल कहिके। अउ उही कर लौठी पर रही। अच्छा। मैं उही लौठी में दूहूँ तोर जांग ला। दई। आ उही कर पिक्चर बन जाही, जांग ला मार दिस लौड़ी। त साले मैं मारे खाए बर जाहूँ तोर पिक्चर में रे। हैं? मारे खाए बर जाहूँ तोर पिक्चर में। ओकर ले अच्छा पिक्चर तो मैं बना दे। का पिक्चर हे? खाबो खखोल के। अरे दादा रे, साला ये का विचित्र हे भाई। वो का हे, लड़की जंगल जात रथे साइकिल में अइसे नकाब बांध के। हाँ। जंगल से बीच में बुलकना थे, 2 किलोमीटर पड़थे, डाकू मन रहिथे भाई। अच्छा। लड़की ला अकेला देख डरथे, छेक लेथे। हम तुम्हें नहीं छोड़ेंगे। लड़की कथे भगवान के नाम पे छोड़ दो। नहीं, नहीं, नहीं। गुंडा मन कथे भगवान के नाम में इतनी अच्छी चीज को कैसे छोड़ दे? यो कहिके। ओतकी बेर हीरो आगे बे फाट ले। तहन का होइस? हैं? बात के खखोल के नहीं खाई सब का बे। अइसे टाइप के पिक्चर हे। ओकर बाद अंतिम में ना शक्ति कपूर टाइप के गुंडे ने लात में हीरो मारही नी अंतिम में, त अच्छा। मरत मरत कही, "आओ, खाबो खखोल के।" अच्छा। उही कर पिक्चर बंद होही बे। समझ गेस? ए दाढ़ी वाढ़ी का नहीं रखवास रे? हैं? चिक्कन चाक्कन रहना चाहिए ना आदमी ला। अबे, मैं तो तीन बेर रोकथों रे। हैं? तीन बेर। 3 दिन में? दिन नहीं बे। हैं? रोज के तीन बेर बनाथों, सुबह, दोपहर, शाम। अरे बाप रे। त रे। तीन बेर? ताकतवर आदमी, अपन ला देख एकदम साफ। ते के बेर बनाथस रे? मैं दिन भर बनात रथों। अरे दादा, दिन भर बनाथस रे? तय? कल लाए नहीं रे? अबे हमन तो नाऊ हरन बे, सैलून में बनाथन। अच्छा। अबे हमन जात के नाऊ, नाम हवे चोखे, लइका सियान सबके चकाचक रोखे। यही स्टाइल तो चलथे बे, वो काला बतावे। एब्सोल्युटली ओके। तय? तुंहर घर कइसे चाय बनाथे बता? हैं, हमर घर? हाँ। अबे अभी हमर सरकार हिंट दे नहीं रे। का रे? हाँ। गैस सिलेंडर रे। उज्ज्वला। हाँ। हाँ। हाँ, ओमे काहे कटावल मढ़ाथन। अच्छा। है नी? हाँ। पानी ल गद ले डाल देथन। अच्छा, गद ले डालथन? है नी? हाँ। अउ गुड़ ल डालथन। अच्छा। अउ सब आइटम मन ला। हाँ, जितना भी है शक्कर वक्कर ला। हाँ। दूध, दही मही जो भी है। दही में चाय बनाही बे? हाँ, ओकर बाद डबका देथन बे। अच्छा, तहन पी लेथो? बन जाथे चाय, ताजी। बिल्कुल घटिया तरीका से चाय बनाथो बे तुमन। अरे, त तुमन कइसे बनाथो? हमर ददा चाय बनाथे। कइसे रे? क्या चाय? पहली चाय पत्ती ल खाथे गप ले। गप ले। ओकर बाद शक्कर ल खाथे हब ले। ए दादा। पानी ल पीथे चप ले। ए दादा। सीधा जाके चूल्हा में बइठ जथे चन चन चन। रब ले। गए। पूरा चाय उही कर खदमोला के नहीं। एक हो जथे बे। ये नया टेक्निक के चाय बनाए के, कोई ल पीना हो तो एक आध बार देख लू घर में। मस्त बनथे एकदम रबारब। समझ गेस रे? अबे वो दिन कवि सम्मेलन में चल देंव बे। अरे कवि सम्मेलन में? हाँ। अरे कवि सम्मेलन घलो करथस रे? हाँ, चल देंव। आइए आपके सामने मशहूर कवि है, अइसे कथे। अच्छा। मैं बोलेंव कवि सम्मेलन में मोला बला दिस, कवि तो मैं थोड़ा बहुत गाना गाय ल जानथों, अइसे कथे। हाँ, हाँ। खड़े कर दिस। अरे मैं कहेंव, हाँ, हाँ। मेरे प्यारे दर्शक हो, हाँ, हाँ। श्रोता समाज, वाह। आप लोगों के सामने मैं हल्का फुल्का छोटा सा गीत सुनाने जा रहा हूँ, अच्छा। ठीक है? ठीक। खड़े कर दिस। अब मैं रीड ला धरेंव पेटी के, एकदम मस्त चालू करेंव। अच्छा। हाँ, हाँ, वाह, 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 बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। साला पहले सुना तो था। अरे नहीं हुआ रे। रीड ला धरेंव। हाँ। अरे बहुत बढ़िया, एक नंबर, वाह, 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 वाह। अबे। अब बिना सुने कबे भका भक दूं तो बता दे। नहीं कहा दादा। सुन तो ले ले पहली भाई। अच्छा। बेबी को अच्छा। बेस पसंद है, बेबी को खाने में ढेस पसंद है, बेबी को करे चुगली, हाँ, हाँ जी हाँ, करे चुगली, टेस पसंद है, बेबी को बेस पसंद है। आ चिटिया कलाइया, ओ बसहा रजाइया। भारी ताली पड़िस बे उहाँ, एक मन तो कंजूस हे बे, ताली नहीं बजाए। का? ओकर बाद हमन फिल्म में लेग गे बे। अरे, फिल्म में? एकदम, हाँ, तोतरा के रोल करबे, तोतरा बन के गाना गाबे कहे बे। अरे वाह, तोतरा के रोल। हाँ, एकदम मस्त गाना लगाए भाई, फाट ले। का गाना रे? मैं कहेंव, हाँ। दिल के तुकले, तुकले कल के मूत मूता के चल दिए। वाह। कइसे हो गे रे? अइसने गाना गावे, चार झन कइसे कही? हैं? चार झन कइसे कही, अइसने गावे? चार झन कुछ कही नहीं त मोर दिमाग खराब हो जाही। साले बचपन से जब मैं पैदा हों, एती तेती भागे ल धरेंव, बाबू मन का कहे जाथे, "मत जा बेटा, चार आदमी का कही।" एक कन अउ बाढ़ गे, दूसरा जाम वाम ल टोर के खाय ल धर लेंव, आमा मन ल कथे, "बाबू मत जा बेटा, चार आदमी का कही।" जवान हो गेंव, स्कूल गेंव, सिगरेट पियों, दारू पियों, बाबू कथे, "चार आदमी का कही।" डोकरा हो गेंव, तभो कहाथे, "एती मत जाया करके, झपाक मर जबे, चार आदमी का।" वो चार आदमी का हे साला, खोज के ला फड़ा फड़ दूं। बचपन से मोर पीछे परे, आज तक नहीं दिखे, कइसे टाइप के हे भाई? हैं? जवानी में प्यार मोहब्बत नहीं कर सकेन चार आदमी के नाम से हम। अउ करे भी हन त साले हमर हालत खराब हो गे। अइसने में नहीं रे। हालत खराब हो गे प्यार मोहब्बत में। बे, एला सुन। बहुत पुराना घटना हे, मोर साथ में घटे हे। कइसे रे? काला बताबे भाई, दरअसल में कॉलेज समय के बात हे। अच्छा, कॉलेज समय के बात हे? हाँ, मैं कभू नहीं भुला सकों, तइसन टाइप के जज्बात हे। हाँ, मार खाए हवत कहाँ भुलाबे? वो का हे, दरअसल में फर्स्ट ईयर में मोर पाँव फिसल गे। या, फर्स्ट ईयर फाइनल घलो नहीं हो सके नहीं रे? भाई, फर्स्ट ईयर में मोर पाँव फिसल गे, टूरी सन दोस्ती होइस, तहन प्यार में बदल गे। या। टूरी कथे, "चल डेट में जाबो, तोर कर हावे ते बुलेट में जाबो," कथे। या। त टूरी ला बइठार के फटफटी ल कुदात रहेंव, मार सेखी मारत भड़भीर भड़भीर कुदात रहेंव। हाँ। अचानक रस्ता में डोकरा आगे। ये दादा। अउ कतको ब्रेक मारेंव साले, तभो रेता गे। ये दे। अउ डोकरा के बोहा गे खून के धार, पाछू कोती देखथों टूरी फरार। फरार। वो मौका के नजाकत ला देख के वो फरार होगे। वो साला डोकरा रिपोर्ट कर दिस, पुलिस वाला मन आगे। हमर प्यार के सपना चकनाचूर होगे साले, हम जेल में धंधा गेन। अउ साले मन पहिली कस के मारिस, नंगत ले गारी दिस, मरत ले फटकारिस, बिना पजामा के नाड़ा ल धर के पहिना के खड़े कर दिस। बिना नाड़ा के पजामा में अइसे धर के खड़े रहेंव, पूछे के चालू कर दिस, "क्यों बेटा, हेलमेट पहिना है रे?" कथे, मैं केहेंव, "नहीं पहिने हों साहब।" "अच्छा है," कथे। "क्यों बेटा, लाइसेंस रखा है रे?" कथे, मैं केहेंव, "नहीं रखे हों साहब।" "अच्छा है," कथे। "क्यों बेटा, थोक बहुत पैसा रखा है रे?" कथे। ओला बिल्कुल नहीं रखे हों साहब, गेबड़ी ल धरिस, "साला बिना हेलमेट, बिना लाइसेंस के गाड़ी चलाता है, हैं? बार बार बताता है, फिर भी समझ में आता, दे दनादन दाएं दाएं, फेर गिरे, फेर धरो, फेर भका भक दे, फेर गिरे, फेर धरो।" ले देख, मोर पूरा डेंटिंग पेंटिंग सर्विसिंग करके छोड़िस बे, त अंतिम में जेल ले बाहिर में आंव। अरे। उही पूछ पूछ ही टूरी ला आघू पांव। अब वो आगे एकदम, "हाँ, जानू," कथे। मैं केहेंव, "का ए?" "मारिस का?" कथे। मैं केहेंव, "हाँ।" "पिराइस का?" कथे। मैं केहेंव, "बिल्कुल नहीं पिराइस।" कइसे? वो पुलिस वाला मन ना एक नंबर के आदमी हे। अरे, कइसे रे? मारे के पहिली सुन करे वाला टीका लगा दिस हे। मैं कुर्सी में बइठे मस्त बीड़ी फूकत रहेंव, मन दनादन मारत रहिस हे। अई मारही त पिराही नहीं, अउ तोर असन बेवफा सन कोन जाही। वो दिन ले साले प्यार मोहब्बत ले चुपता अइसे कान धर के चेत गेंव, अपन रस्ता आ गेंव भइया। ये मोर कहानी तोला बता। अइसे हालत से वो दिन नहीं रे। हाँ। अब मैं पुराना आइटम से भेंट होगे बे। या कहाँ रे? हैं? मजा आथे ना? हाँ, उही मंगतिन से रे, मंगतिन से। मंगतिन से? हाँ। का कहत रहिस मंगतिन? मैं देखेंव जी मार्केट में। हाँ, हाँ। दन से दौड़ के गेंव ओकर के। अच्छा, मंगतिन के आघू में? हाँ। हाँ। ओती ले सट ले ओकर घर वाला आगे। ये क्या होना है, अइसे कथे। हाँ। वो कथे, "ये हमर गाँव के भइया हे," कथे। ये देख, साला पूरा किस्मत। ओती ले ओकर लइका आगे। हाँ। "दाई, ये कोन हे?" कथे। हाँ। "ये तोर ममा हे बेटा," कथे। ओह, पूरा किस्मत खराब। मोर दिमाग खराब होगे। हाँ। मामा बनाया, मामा बनाया आपने। मामा बनाया आपने। अउ का कहि सकथों का? जिंदगी भर मोर खाइस के। हाँ। अउ आखिरी मामा बना दिस, देखा रे। ये जमाना हे भइया, आजकल कइयो मामू घूमत ही हैं। मैं कहना चाहता हूँ देश के 1.25 करोड़ जनता से, यहाँ पर उपस्थित हर नागरिक से कि देश में कन्याओं के साथ अत्याचार क्यों? हमारे देश में निर्भया जैसा कांड क्यों? क्यों होती है शिकार हमारे यहाँ की नादान बच्ची? मैं नरेंद्र मोदी, अमित शाह, अजीत जोगी, भूपेश बघेल, हर नेता से कहना चाहता हूँ, ऐसे दरिंदों को फांसी पे लटका देना चाहिए। उसको ना ऐसे कच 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 काट के फेंक देना चाहिए। अरे, अरे, मेरा दिमाग खराब हो गया है। अरे भाई, अरे भाई, आखिर कहना का चाहत हस तें हा? कुछ कहना नहीं चाहूँ, मोला अइसे बोले के मिर्गी आथे। सुबह शाम मैं अइसे बोलथों तब मोला पेट भरथे। मैं तो नवा गाना लिख देंव बे। का गाना रे? My name is Anthony Cole Fos Fos Dhichu. Dhichu. My name is Anthony Cole Fos Fos. Double ढिचक्यू। मैं दुनिया में अकेला हूँ। दिल भी है खाली, मैं भी हूँ खाली। किराया में दे दो का रे? इसमें रहेगी कोई किस्मत वाली। अरे जिसे मेरी याद आए जब चाहे चली आए, तरिया के पार खाल्हे गली हाबे एकदम किच किच। Excuse me, please. My name is Anthony Cole Fos Fos Thichu. अभी अभी इसी जगह पर एक कोतरी देखी है, अजी देखी है, आह देखी है। तरिया से बिन के उसे अभी तरिया के पार में फेंकी है, अजी फेंकी है, अजी फेंकी है। आज मैं खाहूँ कुकरी पनपुरवा, कस के झड़कहूँ बन जाहूँ गरवा। अरे जिसे मेरी याद आए जब चाहे चली आए, तरिया के पार खाल्हे गली हाबे एकदम किच किच। My name is Anthony Cole Fos Fos Thichu. ऐसे टाइप से गाना बनाओ बे। अभी YouTube में चलने वाला है कुछ दिन के बाद में। हमर बाई कथे ते दूसरा बर गाना बनाथस, मोर बर गाना काबर नहीं बनास कथे। ओकरो बर गाना बना देंव। अरे भाई, भौजी बर गाना बना दे। अरे कइसे रे? बाई के नखरा हजार, कइसे करों मैं हा प्यार। रात दिन होवत हाबे घर में हाहाकार। कइसे करों मैं हा प्यार। मोबाइल प्रेमी हमर बाई हे, रात दिन मोबाइल मा थोथना गड़े रथे, टेड़गा करके मुड़ी ला अलकरहा पड़े रथे। वो दिन लइका ल दिस वो भर्रस ले कचार। या। कइसे करों मैं हा प्यार, बाई के नखरा हजार, कइसे करों मैं हा प्यार। ओकर रंधाई मा साग हा चुरे नहीं, आलू ठार ठार दिखे, दार हा घुरे नहीं। वो दिन चाहा म दिस वो नून ला मिंझार। कइसे करों मैं हा प्यार, बाई के नखरा हजार, कइसे करों मैं हा प्यार। भैंसी कस मोटाए हे, दांत दिखे दतली, आए रिहिस घर में, दिखत रिहिस पसली, जम्मो जिनिस ल दिस उही हा ढकार। कइसे करों मैं हा प्यार। लौड़ी ल धर के कूदे भैया, ले देख बाँचे हों मैं हा। ओ दिन तो हमर बाबू गाना गात रहे बे, डोकरा गए हो गए तभो ले। तोर बाबू हरे? हव। ए, का गाना गात रहे रे? ए, अपना माल आएगा। आई? अपना माल आएगा। या। हव, अइसे का? अपना माल आएगा। देखा था डोकरा ला। हाँ। डोकरा के जवानी आत का रे? हैं? अबे वो दिन आत रहेंव रात के साले, वो दिन रस्ता म कुकुर मन पीछे पड़ गे। अरे कइसे रे? हाँ, भौं, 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 सीखी गे। हाँ, हाँ। मैं गाड़ी में रहेंव, 60 की स्पीड में दौड़ाएंव। अरे दादा रे, 60? 60 के तीर में आगे गोड़ ला धरे धरे, एक गोड़ ला टांग देंव। ए दादा। गाड़ी 70। आई। दूसर गोड़ ला टांग देंव। ओए। गाड़ी 80। ए दादा। कुकुर कूदातेच हे धरे धरे। हाँ, हाँ। अब अचानक अइसे मोड़। ए। मैं केहेंव कइसे करों? अब गाड़ी चलतेच हे, 80 90 होगे, कुकुर धरनेच वाला हे, 60 ले कट मार के निकाल देंव बे। अरे दादा रे। सीधा खेत में। या। 4 दिन बाद आएंव चेत में। चेत। वो दिन ले अभी गाड़ी फिलहाल छोड़ दे हों, इलाज चलत मोर MMI में। बीच बीच में प्लेट लगे हे ना, तेला खसकाए बर जाथों साले, पिराथे ते पाए जाने हे। ऐसा टाइप का कहानी से गुजरे बे। मैं पूछहूँ, चल बता देबे, का रे बता। जानहूँ त बताबे करहूँ या पूछ ना। चल, बीच तरिया म खंभा गड़े हे, ओकर ऊपर में कुकरी बइठे, अंडा दिही त गिरना नी चाही, कइसे बताओ? बताओ। बताओ। बताओ ना। सब गदही गधा रे। हैं? चड्डी पहिने हे। कोन किहिस रे? कोन किहिस रे चड्डी पहिने कि मोर सामने ला? हैं? अरे वो 10 साल पुराना कहानी, चड्डी ला आज तक पहिने रही, कुकरी निकाल के फेंक दिस। त वो हमर तो पचासों ठन चड्डी चिरा के फेंका गे। तो कुकरी पहिनेच रही। वो बात नहीं है जी, आजकल कुकरी नसबंदी करवा रहे हैं। त? हाँ, ई पाय के अंडा देना बंद कर दे, समझ गे ना? तिही खाबे रे ओकर लोढ़ा अंडा ला। आजकल नहीं बने, समझ गेस ना? ऐसे हुआ है। हाँ, अउ कुछ बोलना है का, बता फिर। चलबो का? अरे, मोर गाड़ी छूटने वाला है। हाँ, गाड़ी छूट है। ठीक है। हाँ, गाड़ी छोड़थन। हैं? गाड़ी छोड़थन अब। आधा घंटा के बाद फिर उपस्थित हो। हाँ। तब तक के लिए बाय बाय।